देखी जा भैया, एगो गाना रउआ सबके बीच में लेके आयल बानी। पहले रउआ सबे जानत होखब जा, पहले टेलीफोन के जमाना रहे, पर आज तो जमाना तनी मॉडर्न हो गईल बा। फेसबुक, व्हाट्सएप, इंस्टा, वीडियो कॉलिंग आ मोबाइल फोन आ गईल बा। तो एगो मेहरारू नैहर जाए वाला बाड़ी, लेकिन उनकर मर्द के फोन आइल बा, तो झूम के खुश होके का कहत तड़िए भैया, ये गाना में सुनिए। कि रहनी जाए के न जाए बनाई हरावा, रहनी जाए के न जाए बनाई हरावा, आज टेलीफोन आइल बा। रहनी जाए के न जाए बनाई हरावा, आज मोबाइल पे फोन आइल बा। सैया छुट्टी लेके आवत बाड़न घरवा, सैया छुट्टी लेके आवत बाड़न घरवा, आज टेलीफोन आइल बा। जाए के न जाए बनाई हरावा, आज मोबाइल फोन आइल बा। कहले हकीहा जानी साया साड़ी ले ले बानी, कहले हकीहा जानी साया साड़ी ले ले बानी, चोली सिए के तोहर